नाज़िरनामी न्यूज़ में है। ना के ख़बर सिलसिलो जारी आहे न इस्लामाबाद मां ख़बर ॾींदासीं पर ॾह वज़ीर शाह महमूद कुरेशी चयो आहे ज़रूरतमंद आहे हुन खे में कोरोना वैक्सीन ॾियणु घुरिजे ख़ानगी चैनल सां ॻाल्हियूं कंदे शाह महमूद कुरेशी चयो चीन पाकिस्तान खे कोरोना वैक्सीन तोहफ़े तौरु मोकिली आहे पर असांखे कोरोना वैक्सीन वधीक घुरबल फेबरवरी जे आख़िर ताईं कोरोना जा यारहं लख डोज़ घुरबल हूंदा उमेदु आहे वैक्सीन जी खेप जल्द पहुची वेंदी हिन चयो त असांजी कोशिशि वर्कर्स खे कोरोना वैक्सीन ॾियूं करोना वैक्सीन जी डोज़ तरीक़ेकार आणण जी कोशिशि करे रहिया आहियूं चयो त सिहत वारे बाज़ार जे वैक्सीन लाइ सिस्टम ठाहिणु घुरिजे छो त असांजे मुआशिरे में लाइन टोड़नि जी आदत आहे असांखे पहिरियां उन्हनि माण्हुनि खे वैक्सीन ॾियणु घुरिजे जेके आसानी सां वायरस जो शिकार थी सघनि था उन में बीमार माण्हू ऐं बुज़ुर्ग शामिल आहिनि जॾहिं त जेके ज़रूरतमंद आहिनि पोइ चाहे उहो वी आई पी या को ॿियो जेको वधीक ज़रूरतमंद आहे उनखे वैक्सीन ॾियणु घुरिजे उन मयार खां अॻियां वधण ते आसानी थींदी ऐं असां ते आङुरियूं बि घटि खजंदियूं खबरों और तफसीत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम